अरे सुनो पेंटर भैया। अरे हाँ भैया। वो घर का ना मेरा पोताई करवाना है, तो कब फ्री रहोगे, कुछ बता सकते हो? फ्री तो इकर घर ला करे के बाद 2-4 दिन में हो जाहूँ फ्री होए बर, फिर तुम्हर घर आ जाहूँ पोते बर, ठीक है भैया? अच्छा हाँ, 2-4 दिन में ना, ठीक है, फिर बताना, ठीक है, 2-4 दिन बाद। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, हाँ हाँ हाँ, ठीक है, ठीक है। सुन तो रे। हाँ बाबू, का होगे गा? बहुत बड़े घर के रिश्ता हे, कल लड़की ल देखे बर जाना हे, ठीक है? ते टेंशन मत ले, पूरा जी जान लगा दूहूँ मैं हर, रिश्ता फिक्स समझ ते पूरा, ठीक है? हाँ। अरे अरे, आओ आओ आओ, आओ गौंटिया हो, पधारो पधारो। अरे हाव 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 हाव, बैठा। अरे मैं तुहिच मन ला देखत रहेंव जी, कतना टाइम आही कहिके, आओ आओ। हाँ हाँ, चलो चलो, भीतरी में चलो चलो। आओ बैठो बैठो, अंदर में बैठो ना। हाँ हाँ, ठीक है ना, ठीक है, ठीक है। लाओ चाय नाश्ता ला सगा मन बर। ए दे बाबूजी, नाश्ता सगा मन बर। ए दे गा सगा, इही हरे मोर लड़की हा, अभी नाश्ता धर के आइस ते हा, जुड़थे त खा लेथे, नी त परे रथे। नहीं त हमन तो बिना चुरे खा लेथन। हाँ हाँ। वो थैली में धरे सेव तेला पहिली रख। रख रे बाबू। हाँ हाँ, हेरत हों ना, हेरत हों मैं थैली ला। ए दे, ए दे भाई, ए दे। तब फेर आप मन के खेत खार कतना कन हे गा? खेत खार हा ढेर हाबे, 1.5 एकड़, 150 एकड़ हे। अच्छा, हाँ हाँ, हाँ, हमर मन के 150 एकड़ हे, ज्यादा नहीं। हाँ, त फेर काय काय लगाए हो त खेत में? अभी तो खेती बाड़ी में सेवफल, सेवफल बोआ हे। सेवफल? हाँ हाँ हाँ। यहू ठीक हे। रिश्ता तय हे, तय करा दे। खेत खार तो बने होइस हे बड़कन। हाँ। हाँ। अक्की के फोन आथे। हेलो। हाँ अक्की। ए गुड्डू, ए अक्की कोन हरे जी? अक्षय कुमार ला नी जानस गा, बोलो जुबां केसरी वाले ताय, फोन लगाए हे ते हा। दिन रात पैसा मांगत रथे भाई कर। क्या हुआ? हार्पिक खत्म हो गया? अच्छा, कितना चाहिए? 1 लाख, ठीक है। हाँ हाँ, 1 लाख मैं फोन पे मरवाता हूँ, ठीक है? और कुछ प्रॉब्लम होगा ना तो कॉल करना मेरे को, ठीक है? ठीक है। ऐसे आथे। भारी पहचान हे यार ये गुड्डू के। अरे क्या बताऊं अंकल, बहुत पहचान है मेरा। अभी तो ये बस, अभी थोड़ा देर बाद मोदी जी का कॉल आ जाएगा या फिर किसी का भी कॉल आ जाता है मेरे पास। हाँ, तब अरे यार, ए दुकालू यादव फोन लगात हे यार मोर कर, ए बे ते बात कर, धर धर। दुकालू यादव वहू लगात हे जी। हेलो, हाँ, का होगे जी? ज्यादा तमाशा मत लगा, वो दिन दे रहेंव ना 50,000 पिए खाए बर। गजब बेइज्जती है। रिश्ता फिक्स समझ, फिक्स हे रिश्ता, मोर तीर ले डन हे, डन हे मतलब डन हे। हाँ हाँ ठीक हे, फेर रिश्ता फिक्स कराओ फटाफट, मोर तीर ले रिश्ता फिक्स हे। ओ दे, मोर लड़का भी आगे, ओ दे। हाँ बेटा, ये देख ले, बहुत रईस आदमी है भाई, रिश्ता फिक्स हो गे। रिश्ता? लड़का कते हे रे? लड़का वो तो बैठे हे। हाँ। भैया, भैया, वो हाँ, हाँ, वो दे। हाँ। वो तो पोताई काम में जाथे, वो तो। साले फेंकू हो रे।